तो संगवारी हो, पिछले वीडियो में मैं आप मन बर बनाए रहे हूँ हमर छत्तीसगढ़ के टॉप 5 हीरोइन के बारे में, जेला देख के हमर ऑडियंस मन के कमेंट आए रहिस कि भैया टॉप 5 छत्तीसगढ़ी हीरो के वीडियो बना कहिके। तो आज आपके लिए मैं ह छत्तीसगढ़ी हीरो के टॉप 5 लिस्ट लेके आए हूँ। तो चलो संगवारी हो, ये वीडियो ला शुरू करथन। दिलेश साहू। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक्शन स्टार ढांय ढांय मरैया दिलेश साहू ला एक्शन स्टार के नाम से काफी जाने जाथे। वैसे तो दिलेश साहू ह काफी समय ले हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म एक्टिव हवय। अउ ये ह कई ठन फिल्म में काम कर चुके हे, जेकर फिल्म हवय मोर जोड़ीदार, लव दीवाना, मोर जोड़ीदार 2, मैं दिया तै मोर बाती, इश्क म रिस्क हे, अउ चल हट कोनो देख लिही जैसे अब्बड़ अकन फिल्म में काम कर चुके हवय। दिलेश साहू वैसे तो बलौदाबाजार के रहवैया हरे, जेन ह फिल्म के करियर के शुरुआत ला 2018 में मोर जोड़ीदार पिक्चर ले करे रिहिस हे। प्रकाश अवस्थी, जुगलिंग वॉरियर्स, मतलब संगवारी हो करतब देखैया प्रकाश अवस्थी, जेन ह टूरा रिक्शा वाले छत्तीसगढ़ी पिक्चर में काफी ज्यादा नाम बनिस। अउ ओकर पहली संगवारी हो मया फिल्म में अनुज शर्मा के साथ भी काम कर चुके रिहिस हे। तो संगवारी हो, प्रकाश अवस्थी हमर छत्तीसगढ़ बर जाने माने एक्टर में से एक हवय, जेन ह एक्टिंग के साथ साथ डायरेक्टिंग अउ प्रोड्यूसिंग भी करथे। त संगवारी हो, प्रकाश अवस्थी एक से बढ़कर एक छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हवे, जेमा से ओकर फेमस फेमस पिक्चर हवय टूरा रिक्शा वाला, दू लफाड़ू, मयारू गंगा, राजू दिलवाला अउ मया 2 शामिल हवय। मोर नाम शिवा हे, चले जा यहाँ ले अउ दोबारा लौट के झन आबे। मोर माइंड म क्लियरिटी, जिगर म करेज अउ हाथ में अतका पावर हे कि जिहाँ ले धरूँ वहीं ले चीर दूँ। करण खान, एक्टिंग के बादशाह करण खान, जेन अपन एक्टिंग में भाई कोनो कसर नहीं छोड़े, जेकर सेती करण खान सीजी फिल्म सुपरस्टार में से एक हवय अउ साथ साथ कई ठन फिल्म में निर्देशन भी कर चुके हवय, जेमा से ससुराल, बेनाम बादशाह, लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप अउ कुरुक्षेत्र, मंदराजी, किस्मत के खेल अउ अब्बड़ अकन फिल्म में शामिल हवय। वैसे तो संगवारी हो, करण खान ला सबले पहली फिल्म तोर मया के मारे म अब्बड़ ज्यादा पॉपुलैरिटी मिले रहिस हे। मन कुरैशी। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी सुपर डुपर हिट फिल्म देवैया मन कुरैशी जी ह, जेला लव स्टोरी अउ रोमांस के नाम से काफी ज्यादा जाने जाथे अउ पहचाने जाथे। तो संगवारी हो, मन कुरैशी अपन करियर के शुरुआत ला फिल्म बीए फर्स्ट ईयर से शुरू करे रिहिस हे, जेन ह मन कुरैशी बर अलग ही पहचान बनाइस हे। अउ ओकर साथ साथ मन कुरैशी लगातार एक ले बढ़कर एक सुपरहिट फिल्म बनाते रहिस हे, जेमा बीए सेकंड ईयर, मोर जोड़ीदार, प्रेम सुमन, मयारू गंगा, I love you, I love you to, हंस झन पगली फंस जाबे में सबसे ज्यादा कमाई करे के मौका मिले रहिस हे। जेकर बाद इश्क म रिस्क हे अउ एक और लव स्टोरी, लव लेटर जैसे अब्बड़ अकन फिल्म शामिल हवय। अनुज शर्मा, पद्मश्री अवार्ड से सम्मानित अनुज शर्मा, जेकर पॉपुलैरिटी भाई बताए के कोनो ही जरूरत नहीं है। जे ह एक एक्टर होए के साथ साथ डायरेक्टर, प्रोड्यूसर अउ एक सिंगर भी हरे। तो संगवारी हो, अनुज शर्मा जी के पूरा नाम रामानुज शर्मा हवय, जेन ह छॉलीवुड में फिल्म मोर छुइयां भुइयां पिक्चर ले कदम रखे रहिस हे, जेन ह छत्तीसगढ़ के पहली मॉडर्न फिल्म घलो रहिस हे। जेकर संग संग मया दे दे मया ले ले अउ ओकर संग संग झन भूलो माँ बाप ला, मया, भांवर, रघुबीर जैसे अब्बड़ अकन फिल्म घलो में।